सुप्रीम कोर्ट आसेआ शनिवार गी अयोध्या च राम जन्म स्थान दे फैसले दे मद्देनजर जिला प्रशासन पुंछ आसेआ शुक्रवार रातीं थमां दफा 144 नाफज कीती गेई ही। शनिवार गी सारे स्कूल, कालेज, कारोबारी इदारे बंद रेह् ते पब्लिक ट्रांसपोर्ट बी बंद रेहा। एह् सारे उपाऽ एहतियात दे तौर उप्पर कीते गे हे। कुसै नाखुशगवार घटना दे नेईं होने करी पुंछ च लाई गेदी धारा 144 ढाई लैती गेई ऐ। स्कूल खु'ल्ली गे, पब्लिक ट्रांसपोर्ट बी ब्हाल होई गेआ ऐ, कारोबारी इदारे, बजार खु'ल्ली गे न। जैसा कि समस्त भारतवर्ष की तरह जम्मू कश्मीर के पुंछ में भी धारा 144 लगाई गई थी एहतियातन तौर पर, तो पुंछ में 2 दिन पुरअमन शांति रही। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन का पूरे लोकल लोगों ने पूरा भरपूर साथ दिया। बॉर्डर डिस्ट्रिक्ट होने के नाते यहाँ पर लोगों की जिम्मेवारी ज़्यादा बढ़ जाती है, लेकिन यहाँ पर सभी लोगों ने सहयोग किया डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन का, जिसके नतीजे में ये हुआ कि आज जो है बाज़ार पूरा खुला, स्कूल कॉलेजेस खुल गए हैं, जिसमें बच्चे स्कूल जा रहे हैं बिना रोक टोक, बिना खौफ। और हम चाहते हैं कि ऐसा ही अमन भाईचारा यहाँ बना रहे। तो 2 दिन के बाद बाज़ार खुल गया, स्कूल भी खुल गए हैं, तो रौनक, चहल पहल शुरू हो गई है। साल 2006 च बक्ख-बक्ख सरकारी मैह्कमें आस्तै क्लास 4 असामियें ताईं होए दे इंटरव्यू 13 ब'रे गुजरी जाने परैंत बी सलैक्ट होने आह्ले मेदवारें दी लिस्ट जारी नेईं होई सकी ऐ। सैकड़ें मेदवारें जेकेएनपीपी दी अगुवाई च सलाथिया चौक उधमपुर च प्रदर्शन कीता ते सरकार दा पुतला फूकेआ। इ'नें मेदवारें लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे अग्गें अपील कीती ऐ जे सलैक्टेड मेदवारें दी लिस्ट जारी कीती जा। जनाब, एह् न कि असें 2006 बिच इंटरव्यू दित्ते दा, ओह्दे बाद दूई बार फिर असें फार्म एप्लीकेशन लाए हे और दो बारी असें फार्म लाई चुके आं, त्रै बारी असें इंटरव्यू देई चुके आं, ताकि अज्ज अस चांह्दे आं कि साढ़े मतलब कि इंटरव्यू जेह्ड़ी फोर्थ क्लास लिस्ट ही, ओह् अज्ज तक बी जारी जेह्ड़ी नेईं कीती ऐ। डिमांड एह् कि साढ़ी जेह्ड़ी लिस्ट ऐ, उसी कड्ढेआ जाए, जल्दी कोला जल्दी कड्ढेआ जाए, जारी कीता जाए। गुरु नानक देव जी दे 550वें प्रकाश उत्सव दे उपलक्ष्य च केएल सहगल हाल जम्मू च J&K Academy of Art, Culture and Languages आसेआ इक कवि दरबार आयोजित कीता गेआ। कवि दरबार च कवियें गुरु नानक देव जी दी शिक्षा उप्पर अमल करने गी प्रेरित करने आह्ली कवितां प्रस्तुत कीतियां। गुरु नानक देव जी, जिन्हां दा पावन प्रकाश पर्व जेह्ड़ा ऐ, 550वां प्रकाश पर्व, इस वक्त पूरी दुनिया विच और खास तौर ते भारत दे हर हिस्से विच मनाया जा रहा है। उस्सै सिलसिले विच जित्थै गुरु नानक देव जी दे मानवता दे संदेश दा प्रचार कीता जा रहा है, उस्सै तरह बहुत सारियां एक्टिविटीज़ जेह्ड़ियां न, प्रोग्राम जेह्ड़े न, ओह् कीते जा रहे न। और उस्सै सिलसिले विच अकैडमी वल्लों अज्ज इस कार्यक्रम विच गुरु नानक देव जी दे उन्हां उपदेशां नूं लोकां तक पहुंचाउण दी कविता दे माध्यम तों कवियां ने कोशिश कीती। जम्मू च डोगरी फीचर फिल्म मौज मस्ती दा म्हूर्त शाट फिल्माया गेआ। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे मेयर चंद्रमोहन गुप्ता म्हूर्त शाट दे मौके मुक्ख परौह्ने हे। राजेश्वर सिंह राजू हुंदी क्हानी पर बनने आह्ली फिल्म गी असलम मीर, राकेश चलोत्रा ते विनोद जराल प्रोड्यूस करा करदे न। अज्ज अस इत्थै सारे कट्ठे होए दे आं इक डोगरी फिल्म दे म्हूर्त उप्पर, जेह्दा नांऽ ऐ मौज मस्ती किक स्टार्ट, जिसी साढ़े हीरामणि जी डायरेक्ट करा दे न ते पीआर फिल्म ते प्रयाग फिल्म जेह्ड़े न, ओह् प्रोड्यूस करा दे न। एह्दे प्रोड्यूसर त्रै न, रली मिलियै इस प्रयास गी अग्गें बधा दे आं। सारें अग्गें प्रार्थना ऐ कि जिसलै बी एह् फिल्म बनदी ऐ, अपने कलाकारें दी हौसला अफजाई करो ते इस फिल्म गी दिक्खियै इं'दी हिम्मत बधाओ, तां जे इस इंडस्ट्री गी जिंदा रक्खी सकन, अपनी कला संस्कृति गी जिंदा रक्खी सकन। डोगरी दियां इक दो फिल्मां पैह्लें बनियां हां, जि'यां कि गल्लां होइयां बीतियां, घुग्गी मार डोआरी, गीटियां बगैरा। ते ओह्दे बाद असें इक एह् कोशश कीती ऐ कि अपने डोगरी कल्चर गी प्रमोट करदे होई एह् फिल्म बनाई जा, मौज मस्ती। और उसदे अलावा मेरा बेटा ऐ परवेज़ मीर, इसी इस लाइन दा बड़ा शौक हा, तो इसदी इस शौक गी दिखदे होई बी एह् फिल्म अस बना ने आं। में उम्मीद करना आं कि अच्छी कोला अच्छी फिल्म अस प्रोड्यूस करचै और जिसलै त्यार होइयै आवै ते लोक जेह्ड़े हैन इसी ज़्यादा कोला ज़्यादा दिक्खन और इस फिल्म दा जेह्ड़ा लुत्फ उठान। रजौरी दे देरिया ग्रां च लग्गी दी ग्राम पंचैत दौरान किश लोकें आसेआ हमला कीते जाने दे नतीजे च इक पंचैत मैंबर रशपाल सिंह ते ओह्दा भ्राऽ ताराचंद गंभीर रूप कन्नै घायल होई गे। दौनें गी जिला अस्पताल रजौरी च दाखल कराया गेआ ऐ। दस्सेआ जा'रदा ऐ जे जिमीं दा झगड़ा मटाने ताईं पंचैत लग्गी दी ही जे किश लोकें हमला कीता। पुलिस उप्पर बी केस रजिस्टर नेईं करने दा इल्जाम लाया जा'रदा ऐ। जदों फैसला असीं कीता, पत्थर लान लगे ते उन्हां बंदेआं ने केह् कम्म कीता कि उप्परों पत्थर ते लाठियां लेई के साढ़े उप्पर, सारेआं उप्पर हमला कीता। उत्थे दो तिन्न बंदे सी, इत्थे मुंशी खान सी, असां दवां ने, तिन्नां ने इकट्ठे हो के उन्हां नूं, बंदेआं नूं बचाया, नहीं ते उन्हां दियां लाशां उत्थे होनियां सी। मतलब कि उन्होंने पहले ज़मीन का झगड़ा चल रहा था, उन्होंने 15 दिन पहले, ये चुनाव होने से पहले, जो उसके चेयरमैनी के चुनाव हुए हैं, इससे पहले मेरे के साथ उन्होंने झगड़ा किया, उसके जो साबर है लड़का। तो उसने बोला, "जेब ढीली करो, आपका केस भी हो जाएगा।" ऐसा जो चौकी अफसर है जिसकी दो शिकायतें हो चुकी हैं, तो इसको फौरन 24 घंटे के अंदर अंदर तुरंत वहां से चेंज किया जाए, नहीं तो कल ये जनता जो है रोड के ऊपर आएगी। चुआदी जम्मू च मंगोत्रा बरादरी दी सालाना मेल लग्गी। मेल च मंगोत्रा बरादरी दे लोकें बड़ी गिनतरी च हिस्सा लैता। इस मौके मेल च शामल लोकें कुल देवी दी पूजा अर्चना कीती ते धार्मिक किरत कीते। इस मौके लंगर बी लाया गेआ। साढ़े इत्थै वार्षिक मेल होंदी ऐ और सन 1964 तों एह् असें स्टार्ट कीती दी। साढ़े जिन्ने बी लोक हैन, चाहे ओह् फारेन च न, चाहे ओह् हिंदुस्तान च न, कुसै बी स्टेट बिच हैन, ओह् अज्ज दे दिन इत्थै सारे औंदे न, मत्था टेकदे न और बुआ रानी दा आशीर्वाद प्राप्त करदे न। वार्षिक उत्सव होंदा ऐ, एह् हर साल अस वैकुंठ चतुर्थी गी मनाने आं। पूर्णमासी जेह्ड़ी कातक म्हीने दी औंदी ऐ, उस कोला पैह्ले इक दिन वैकुंठ चतुर्थी होंदी ऐ, उसी अस एह् सारा दिन बड़ी धूमधाम कन्नै मनाने आं। और जेह्ड़े बी इत्थै मंगोत्रा बरादरी दे बिच लोक औंदे न, चाहे कुसै बी जाति दे होन आनियै, जेह्ड़े बी साढ़ी बुआ रानी कोला आशीर्वाद मंगन, उं'दी मनोकामना पूर्ण होंदी ऐ। एह् साक्षात गल्ल ऐ भई साढ़ी बुआ रानी बड़ी इन्नी श्रद्धा ऐ, जेह्ड़ी सारें दी गल्ल जेह्ड़ी पूरी करदी ऐ। गुरु नानक देव जी दे 550वें प्रकाशोत्सव दे उपलक्ष्य च पुंछ नगर च जिला गुरुद्वारा प्रबंधक कमेटी दी दिक्ख-रिक्ख च सिख बरादरी आसेआ आता साहब शा प्रभात फेरियां कड्ढी जा'रदियां न। सख्त ठंड दे बावजूद बड़ी गिनतरी च महिलां, पुरुष ते बच्चे प्रभात फेरी च हिस्सा लै'रदे न। प्रभात फेरी च गुरु दी महिमा दा बखान कीता जंदा ऐ। लोक प्रभात फेरी च हिस्सा लैने आह्लें शा सुआगत करदे न ते न्हारी दा प्रबंध बी करदे न। गौरमेंट डिग्री कालेज खौड़ च गुरु नानक देव जी दे प्रकाश उत्सव दे उपलक्ष्य च इक विचार गोश्ठी दा आयोजन कीता गेआ। कालेज दी कल्चरल कमेटी आसेआ आयोजित विचार गोश्ठी च गुरु नानक देव जी दी शिक्षाएं उप्पर विचार प्रकट कीते गे। पैह्ला इनाम गोकुल पटियार, दूआ इनाम शिवानी भगत ते तीसरा इनाम भारती देवी गी दित्ता गेआ। डाक्टर सुनीत कुमार सलैड़ा होरें कार्यक्रम दा संचालन कीता। आज हमने डिग्री कॉलेज खोड़ में कॉलेज प्राचार्य प्रोफेसर सुषमा महाजन की अध्यक्षता में कॉलेज कल्चरल कमेटी की ओर से गुरु नानक देव जी के 550वें प्रकाश उत्सव को मनाया, जिसमें हमारे कुल चार स्टूडेंट्स ने भाग लिया। और उन्होंने ये बताया कि गुरु नानक देव ने किस प्रकार मानवता के लिए काम किया।